आज हम ऑप्शन ग्रीक के बारे में बतलावे जा रहल बानी। ऑप्शन ग्रीक का होला? ऑप्शन के दाम काहे बदलेला, कौन रिस्क कहाँ से आ रहल बा, इ मुख्य रूप से ऑप्शन के 5 गो ग्रीक होखेला। पहिलका डेल्टा। डेल्टा बतलावेला कि शेयर के दाम ₹1 से बदल के ऑप्शन कतना बदली। कॉल डेल्टा। कॉल डेल्टा 0 से +1 और पुट डेल्टा 0 से -1 होला। एग्जाम्पल, डेल्टा 0.50 बा तो शेयर +1 ऑप्शन +1 50। याद रखी, कॉल इक्वल टू प्लस, पुट इक्वल टू माइनस होला। दूसर का समझी, गामा। गामा बतलावेला कि डेल्टा के स्पीड कतना तेज बदलेला। एटीएम ऑप्शन में गामा सबसे ज्यादा एक्सपायरी के पास आई तो गामा और तेज हो जाला। मतलब कि शेयर थोड़ा सा हिलल तो डेल्टा बहुत बदल गई। ऑप्शन रिस्की होला, यही से जब डेल्टा बढ़ेला तो ऑप्शन बहुत रिस्की हो जाला। थीटा। थीटा ई बतावेला कि टाइम के वजह से ऑप्शन रोज कतना गलता पिघलता। बायर के दुश्मन होला थीटा आ सेलर के दोस्त होला। एग्जाम्पल, थीटा अगर -20 बा तो रोज ₹20 ऑप्शन घटेला। याद रखी, टाइम जाए तो बायर रोए आ सेलर हंसे। चौथा, अब बेगा। बेगा बेगा ई बतावेला कि वोलेटिलिटी मतलब आईबी बदले पर ऑप्शन के असर वोलेटिलिटी बढ़ी। ऑप्शन महंगा हुई आ वोलेटिलिटी घटी तो ऑप्शन सस्ता हुई। न्यूज, रिजल्ट, बजट इक्वल टू माने बेगा एकदम तेज हो जाला। याद रखी, न्यूज के समय बेगा एकदम तेज हो जाला। याद रखी, आईबी बढ़ी तो बायर खुश हुई। अच्छा, आरओएच। आरओएच बतावेला कि इंटरेस्ट रेट बदले पर ऑप्शन पर असर। कॉल रेट बढ़े तो फायदा आ पुट रेट बढ़े तो नुकसान होला। इंडिया में आरओएच कम यूज होला। समझ ली, एक लाइन में ई चीज समझ ली कि फार्मूला यह बा कि डेल्टा प्राइस के मूव करेला, गामा डेल्टा के स्पीड के बतावेला, थीटा टाइम डीके के बतावेला, बेगा वोलेटिलिटी के पावर के बतावेला, आरओएच इंटरेस्ट इफेक्ट के बतावेला। आज हम लोग सबके ऑप्शन ग्रीक के बारे में बतैनी है कि ऑप्शन ग्रीक का होला। ऑप्शन ग्रीक में के वजह से ऑप्शन बायर सेलर के का ऊपर इफेक्ट पड़ेला। ई वीडियो रउआ सबके अच्छा लागल तो रउआ लाइक करी, शेयर करी और सब्सक्राइब भी करी। थैंक यू।